राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपणे मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपणो साथ है वो हमेशा बनियो रेवे। सावन लागण आलो है और सावन रे महीने आप सब शिव जी री पूजा आराधना करिया करो, पण कांई आप जाणो हो कि एक छोटो सो उपाय करणो आपरी जिंदगी बदल जावे, आपरे ऊपर शिव जी री कृपा हो जावे। जिको आप चाहो बो ही आपरे इच्छा रे अनुसार शंकर भगवान बिने परिवर्तित कर देवे। इण वास्ते आज मैं आपने बताऊंला एड़ा छोटा छोटा उपाय जिणूं शिव जी है वे तुरंत राजी हो और आपरे ऊपर पूरी कृपा बरसाए देवे। घणा जणा लोग है जिका सावन रा सारा सोमवार करिया करे, बामूं भी कई लोग वे जिको पहलो और आखिरी सोमवार वे बो करिया करे। सनातनी लोग है या शंकर भगवान री पूजा पाठ करण आला है, वे सब लोग कुल मिला और सावन रो पहलो सोमवार तो सब लोग करिया ही करे। लेकिन ई दिन आपने कियां पूजा करनी है, बो मैं एक उपाय बताऊं, आप जरूर करर देखजो। सावन रे पहले सोमवार रे दिन आप घर में हो या फिर आप मंदिर रे मायने जा रिया हो, कठे भी आप भगवान शिव जी री पूजा अर्चना कर रिया हो, तो बीरे मायने आपरो मुंडो है जिको उत्तर दिशा रे मायने राखणो है। उत्तर दिशा री ओर आपरो मुंडो राख और पछे भगवान शिव जी री पूजा करो, आपरे ऊपर प्रसन्न हुएला। एड़ी मान्यता है कि कोई भी श्रद्धालु अगर इण तरीका ऊं नियमित रूप ऊं सावन रा हर सोमवार रे दिन उत्तर दिशा में आपरो मुंडो कर और शिव जी रो जिको मंत्र है ओम नमः शिवाय, बीरो या तो 21 बार या 11 बार या 51 बार या 108 बार, आपरे श्रद्धा रे अनुसार आप जित्तो जाप कर सको बित्ती बार आप जाप करो। इणूं आपरे ऊपर शिव जी री कृपा है बा अति शीघ्र हो जाए। पहला सोमवार रो मैं आपने दूसरो उपाय बताऊं, बो एक उपाय तो आप सुण लियो, अगर बो नी करनी चाहो तो मैं दूसरो उपाय बताऊं, ओ सुणो। अगर आप पहला सोमवार रो व्रत राखो या ना राखो, फिर भी आप बेगा उठ नहाय धोय और घर रे कने कठे शिव मंदिर है तो आप बठे जाओ, एक पानी रो कलश ले लो, बीरे मायने थोड़ी सी बूंदां गंगा जल री और थोड़ो गाय रो काचो दूध, दोनों बी कलश रे मायने जिको आप चढ़ावणे जाओ शंकर भगवान ने, बीरे मायने गेर लो। ध्यान राखणो है जिको कलश आप शंकर भगवान ने चढ़ावणे लेर जाओ मंदिर रे मायने, बीरे मायने या तो थोड़ा सा दाणा चीनी रा या फिर थोड़ा सा दाणा चावल रा, जिकी आपरी मर्जी है, आप दोनां मूं कोई भी दाणा डाल दो मायने, बी कलश रे मायने, जीरे मायने आप गंगा जल और गाय रो काचो दूध गेरियो हो। फेर बी कलश ने आप ले जाओ शिव मंदिर रे मायने जाय और बो शंकर भगवान ने आप अर्पित कर दो, शंकर भगवान ने चढ़ाई दो। ओ उपाय करणा ऊं अगर कोई रे नौकरी रे मायने या व्यापार रे मायने सफलता नी मिल री है, कोई न कोई समस्या आती रेवे, तो आपने ओ उपाय करणो है। इण उपाय रे फल ऊं, इण उपाय रे प्रभाव ऊं आपने सफलता जरूर मिलेला। तो आशा करूं कि ए छोटा सा उपाय आपने बढ़िया लगा वेला। अगला वीडियो रे मायने मैं सावन रा दूसरा सोमवार ने कांई उपाय करणो है बो वीडियो जरूर लेर आऊंला, तो आप देखजो और आपरो अनुभव केड़ो रियो बो कमेंट करन आप मने बताजो। तब तक रे वास्ते आप आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।